संगवारी हो, पहलगाम हमला के बाद म भारत के शरण आए करीब 125 पाकिस्तानी हिंदू मन के जीवन अब अधर म लटक गए हे। ओमन 22 अप्रैल के सिंध ले भारत आए रहिन हे। इही बीच भारत सरकार हर फैसला लेहे हे कि पाकिस्तानी मन ला 48 घंटा के अंदर भारत छोड़े ला पड़ही अउ एकर आदेश भी जारी कर दिए गए हे। पाकिस्तानी हिंदू मन बर अब छत्तीसगढ़ के डिप्टी सीएम शर्मा से मुलाकात करिन हे अउ मदद के गुहार लगाइन हे। रायपुर पहुंचे पाकिस्तानी हिंदू मन के एक समूह हर शुक्रवार के छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ले मुलाकात कर अपन परेशानी बताइन हे अउ मदद के गुहार लगाइन हे, जेकर बाद डिप्टी सीएम विजय शर्मा ह ओमन ला आश्वासन दे हे कि ओमन आम पाकिस्तानी नागरिक नहीं हे, बल्कि पाकिस्तान पीड़ित नागरिक आय, त केंद्र सरकार ले एकर स्थायी समाधान बर बात करही। डिप्टी सीएम शर्मा हर कहिस के सिंध ले आए लोगन के आपबीती ले पाकिस्तान म हिंदू मन के कठिन स्थिति के अंदाजा लगाए जा सकत हे। ए पीड़ित म शामिल सुखदेव लुंद, जो सिंध के घोटकी जिला के खानपुर के निवासी आय, हर साफ कहिस हे कि हम लौट के वापस पाकिस्तान नहीं जान। सुखदेव 45 दिन के विजिटर वीजा म रायपुर के शदाणी दरबार पहुंचे रहिस हे। ओकर साथ परिवार के अलावा 24 लोगन के समूह भी हे। सुखदेव ह बताइस कि आतंकवादी हमला अउ अत्याचार ले परेशान होके वो भारत पहुंचे हे अउ रायपुर म शरण के उम्मीद लगाए बैठे हे। त संगवारी हो, ए खबर के बारे में आप मन के का कहना हे, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। अइसने खबर जुड़े रहो छत्तीसगढ़ के संग।